दे बेटी, मइके ले डोली निकलथे अउ ससुराल ले अरथी। ते कभी भी भाग उड़ गे मत आबे राधा। बेटी, तोला उहाँ जितनो भी दुख तकलीफ झेलना पड़े राधा, ते मरे म निकलबे बेटी, लेकिन कभी भी जिंदा निकल के मत आबे राधा। हे तोर माँ बाप के मान सम्मान में कभी भी ठेस पहुँचन झन देबे बेटी, झन देबे राधा। माँ। हाँ बेटी। मैं अइसन कोई भी गलत काम नहीं करंव माँ। हाँ बेटी। जेमा आप मन के इज्जत मान सम्मान के ऊपर माँ जाए माँ। हाँ राधा। सुनत हस बेटी राधा? हाँ बाबूजी। देख बेटा, हर बेटी ह जब अपन मइके म रहिथे, तब अपन घर परिवार के इज्जत के बोझ अपन कंधा में होथे बेटा। और जब उही बेटी ह हर एक दिन बहू बन के ससुराल चले जाथे, तब एक नहीं बल्कि दोनों परिवार के इज्जत के बोझ अपन कंधा में होथे बेटा। हाँ राधा, तैं तो आज नवा जिंदगी शुरुआत करे बर जावत हस बेटा। हाँ राधा, नवा जिंदगी शुरुआत करे बर जावत हस बेटी। तैं किशन ला कभी भी दुख मत देबे राधिका। और जितना भी तोर ससुराल म परिवार रही बेटा, ते वहाँ अपन मइके समझ के, अरे जम्मो झन ला समेट के चलबे बेटा। हाँ राधा, सब्बो झन ला समेट के चलबे। और जितना बड़े से बड़े दुख क्यों ना आए राधिका, ते ससुराल के चौखट कभी भी पार मत करबे राधिका। और हर हाल में ते अपन मइके के इज्जत ला बनाए रखबे बेटा। हाँ राधा, हर हाल में ते अपन मइके के इज्जत ला बनाए रखबे। अरे झूठ कथे लोगन मन, अरे झूठ कथे लोगन मन कि बेटी के पैदा होए ले हे बाप के कंधा झुक जाथे, लेकिन मैं आज तोर जैसन बेटी ले पाके आज मोरे सर गर्व से ऊंचा उठ गे राधिका। हाँ बेटा, आज मोरे सर गर्व से ऊंचा उठ गे। तैं खुशी खुशी जा राधा, और ढेर सारी खुशियां बांटत ते वापस आबे बेटा, ढेर सारी खुशियां बांटत ते वापस आबे। सुनत हस बेटा किशन? जी बाबूजी। देख बेटा, अरे आज मोर नसीब म तो कोनो बेटा नहीं हे गा, पर आज मोर राधा बेटी ला, मोर दिल के टुकड़ा ला मैं तोर हाथ म सौंप के मैं तोला अपन बेटा बनावत हों किशन। मोर बेटी ह नादान हे बेटा, ये भोली भाली हे, ये कछु नहीं जाने। एला मैं फूल के सेज में सजा के रखे रहे हों। अगर कन्हो प्रकार से गलती कर बैठी तो ते ओला अपन समझ के माफ कर देबे किशन। बाबूजी। हाँ किशन। मोर पास म बेटा नहीं हे कहिके काबर बोलत हस बाबूजी? तोर दिल के टुकड़ा ल मोर हाथ म सौंपे हस बाबूजी। हाँ बेटा। अउ मोला बेटा बनाए हस। हाँ किशन। आज के बाद मैं तोर बेटा हूँ, हर तोर सुख दुख म मैं काम आहूँ बाबूजी। हाँ बेटा। रिहिस राधा के बात, राधा के आंख ले कभी भी आंसू निकलन नहीं देंव बाबूजी। बस बेटा, बस। ये बंधन तो प्यार का बंधन हे, जन्मों का संगम हे। ये बंधन तो प्यार का बंधन हे, जन्मों का संगम हे। राधा, ते मोर आज ले पहुना होगे बेटी। आज तोर महतारी के अंगना छूना होगे रे राधा। ते मोर बर पहुना होगे बेटी, ते पहुना होगे रे राधा। गांव की इज्जत होती है बिटिया, समाज की इज्जत होती है बिटिया, और दहेज की आग में झुलसती है बिटिया, और एक चुटकी सिंदूर के खातिर पराई हो जाती है बिटिया, पराई हो जाती है बिटिया। राधा, तैं जा बेटी, जा राधा, जा रे। चमके गगन मा, धरती पवन मा, चमके गगन मा, जब तक सूरज चंदा, कहिया मरी तोरी मांग के सिंदूर, तोर मया राधा रे, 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 राधा। धरती पवन मा, चमके गगन मा। चमके गगन मा जब तक सूरज चंदा, रही मन तोर मांग किसी को मयारू। राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे। राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे। हे राधा, मोर राधा बेटी पढ़े लिखे के रास्ता ला देखत रहा बेटी। अब काकर रास्ता ला देखहूँ राधा? आज तोर महतारी के अंगना जुन्ना हो गे बेटी। मैं काकर रास्ता ला देखहूँ राधा? सुख दुख तोला हंस के ही सही, आँखी में आंसू तोरे आही जनी बेटी। ओ सुख दुख तोला हंस के ही सही, आँखी में आंसू तोरे आवे जनी बेटी, आँखी में आंसू तोरे आवे जनी बेटी। सात फेरा के वचन निभाबे, सात फेरा के वचन निभाबे, रखबे प्रभु में श्रद्धा। रही अमर तोरी मांग के सेनुर, हरियर हरियर। राधा रे, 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 राधा रे। राधा। देखो राधा। चुप ना राधा के दाई, मत रो ज्यादा वो। ससुराल जाई अतका मया पाबे, हमरो मया ला बहिनी झन भुलाबे। ओ ससुराल जाके अतका मया पाबे, हमरो मया ला बहिनी कभू झन भुलाबे, हमरो मया ला बहिनी कभू झन भुलाबे। झन ते भुलाबे मोर मयारू गे, झन ते भुलाबे मोर मयारू गे, मइके गली के रद्दा, रही अमर तोर मांग के सिंदूर, मोर मयारू राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे, राधा रे। चुप ना डोकरी। खाली रुवाई धंधा करा तू। समधी महाराज। हाँ, साहब। मारिस। चुप। चुप, तो देखो मारिस। चुप, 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 नहीं रोने। तो देखो मारिस। चुप ना, चुप, चुप। अरे ये। काय दादा? का डौका मारिस, डौका मारिस कहत हस रे? रोज हे ओकरे सेती कहत हँव दादा। अभी घरेच नी पहुँचे हे, मार डारही रे। नी मारही। सुनत हो समधी महाराज? हाँ साहेब। अइसन रोना गाना करत रहिहो त ठीक नइ होय समधी महाराज। हाँ जी। अरे बेटी जात ल तो एक दिन घर से बेघर होना पड़थे महाराज। हाँ साहेब। अउ साहेब, रही बात साहेब,